یہ ویکلی ہوراسکوپ 5 اگست 2022 سے لے کے 11 اگست 2022 پر مبنی ہے۔ ان 7 ایام کا صدقہ حسب توفیق لال چیز کا ہے، یعنی گوشت یا کوئی بھی لال چیز لے کے کسی مستحق کو دے دیں تو انشاءاللہ تمام نحس اثرات سے وہ اللہ کی پناہ میں ہوں گے۔ ان 7 ایام کا اسم اعظم یا علی یا معز 27 مرتبہ ہے، یعنی جب بھی دن کا آغاز ہو تو 27 مرتبہ یہ اسم اعظم پڑھ کے اللہ کو یاد کر کے دن کا آغاز کریں گے تو انشاءاللہ فتح و کامیابی ان کے ساتھ ہوگی۔ برج ایریز والے جتنا ہو سکے ان 7 ایام تحقیق، علم اور آگے بڑھنے کی تڑپ کو مسلسل قائم رکھیں اور اپنے راز سینے میں دبائے رکھیں، کیونکہ آپ ایموشنل ہو کے اپنے راز کچھ ایسے لوگوں کو بتائیں گے جس کی وجہ سے آپ کا فائدہ نقصان میں تبدیل ہو سکتا ہے۔ جتنا ہو سکے کچھ وقت ایسی جگہ پہ ضرور گزاریں جہاں کھلا آسمان یا خوشگوار ماحول ہو، اس سے آپ کے وجود میں امن و یقین قائم ہوگا۔ اگر کہیں انویسٹ کرنا چاہتے ہیں تو قدم بڑھا سکتے ہیں، لیکن کوشش کر کے روز صبح 27 مرتبہ اپنا اسم اعظم پانی پہ دم کر کے پی کے دن کا آغاز کریں اور حاضر دماغی کے ساتھ اپنے تمام چیزوں کو دیکھیں اور ایموشنل فیصلوں سے بچیں۔ اگر آپ نے ان چیزوں پہ عمل کیا تو انشاءاللہ آپ کو کامیاب ہونے سے کوئی روک نہیں سکتا، کیونکہ یہ 7 ایام آپ کے لیے بہت ہی اہم ہونے والے ہیں۔ ان کا بھی 7 ایام کا صدقہ لال چیز کا اور اسم اعظم بار پتھر اسکرین پہ آپ دیکھ سکتے ہیں۔ اللہ کے ولی حضرت شاہ شمس تبریز سبزواری نے فرمایا کہ انسان کے کاموں میں سب سے بڑی رکاوٹ نظر اور حسد کی وجہ سے آتی ہے، اس کے بنے بنائے کام بگڑنے لگتے ہیں۔ تبھی آپ ہمیشہ فرماتے تھے کہ حسینی عقیق اپنی شمس والی انگلی میں پہنا کرو۔ اللہ کے کرم سے اس پتھر پہننے کے بعد تمام نظر حسد کے اثرات سے تم اللہ کی پناہ میں رہو گے اور جہاں جہاں قدم بڑھاؤ گے تو کامیابی کے نئے نئے اسباب تمہارے سامنے کھل کے آئیں گے۔ اس محرم مہربان اسٹونز کی طرف سے یہ آفر دی جا رہی ہے۔ آج، کل اور پرسوں یعنی تاریخ 5، 6 اور 7 اگست 2022 تک مہربان اسٹون سے کوئی بھی پتھر لیں گے تو اس کے ساتھ یہ حسینی عقیق آپ کو فی سبیل اللہ گفٹ دیا جائے گا۔ یاد رہے یہ آفر صرف 3 دن کے لیے ہے، تو ابھی فون اٹھائیں اور مہربان اسٹونز کے نمبر پہ کال کر کے کسی بھی پتھر کے ساتھ یہ حسینی عقیق فی سبیل اللہ حاصل کریں۔ اگر ہمارا نمبر آپ کو مصروف ملتا ہے تو آپ ہماری ویب سائٹ مہربانی.com یا ہماری اپلیکیشن جو گوگل پلے اسٹور اور آئی فون ایپ پر موجود ہے ان سے بھی کسی پتھر کے ساتھ یہ حسینی عقیق مفت حاصل کر سکتے ہیں۔ برج توارس والے یہ 7 ایام آپ کے لیے ازدواجی حوالے سے یا گھر کے حوالے سے تھوڑے سے تلخ ہو سکتے ہیں۔ یاد رہے زیادہ چڑچڑا ہونا یا تلخ بات کرنا آپ ہی کی طرف نقصان کو مائل کرے گا۔ یہ 7 ایام آپ کے لیے سننا زیادہ اور بولنا کم ہو تو بہتر ہے۔ اگر کہیں انویسٹ کرنا چاہتے ہیں یا کوئی بڑا قدم اٹھانا چاہتے ہیں تو کوشش کر کے ان 7 ایام ٹھہر جائیں، لیکن اگر بہت ہی ضروری ہے تو حسب توفیق لال چیز کا صدقہ نکال کے قدم بڑھائیں، انشاءاللہ اللہ کا کرم ہوگا۔ اور اگر کچھ دیر کچی زمین پہ بیٹھتے ہیں اور 1 سے سوا گھنٹہ اسکرین سے دور ہو کے اپنے آپ کو پرامن اور پرسکون کرنے کی کوشش کرتے ہیں تو آپ کے فیصلوں کو چمک اور یقین آپ کے وجود میں قائم ہوگا۔ ان کا بھی 7 ایام کا صدقہ لال چیز کا اور اسم اعظم بار پتھر اسکرین پہ آپ دیکھ سکتے ہیں۔ برج جیمنائی والے یہ 7 ایام آپ کے لیے گھر کے حوالے سے بے سکونی کو ابھار سکتے ہیں۔ یاد رہے آپ کا پرامن رہنا اور اپنی چھوٹی چھوٹی خوشیوں کو سیلیبریٹ کرنا ہی آپ کے وجود میں یقین اور امن قائم کرے گا۔ اور جتنا ہو سکے پانی زیادہ پئیں۔ جب بھی کوئی چیز کھاتے ہیں تو 1 مرتبہ اپنا اسم اعظم پڑھ کے اللہ کو یاد کر کے کھاتے ہیں تو ان سے بھی آپ کے وجود کے احساسات آپ کے قابو میں آنا شروع ہوں گے۔ یاد رہے جو وقت گزر چکا اس پہ زیادہ اپنا وقت ضائع نہ کریں اور جو گزرے گا اس کی ٹینشن نہ لیں، کیونکہ آپ کا آج میں فوکس رکھنا ہی آپ کو آج کی کامیابی کی طرف مائل کرے گا۔ جب بھی بات کرتے ہیں تو پہلے بات مکمل سنیں، اس کے بعد زبان کو حرکت دیں، کیونکہ اسی وجہ سے آپ کو بڑا فائدہ ملنا ہے۔ ان کا بھی 7 ایام کا صدقہ لال چیز کا اور اسم اعظم بار پتھر اسکرین پہ آپ دیکھ سکتے ہیں۔ برج کینسر والے یہ 7 ایام آپ کے لیے تبدیلی لائیں گے۔ یاد رہے فی الوقت کوئی بھی تبدیلی منظر عام پہ آئے تو اس تبدیلی کو دیکھ کے بڑا فیصلہ نہ کریں۔ اگر کوئی نیا بندہ یا کوئی نئی چیز جو آپ کو پازیٹیو لگے تو فوراً پچھلی چیزوں کو چھوڑ کے تیزی سے جلدی سے قدم نہ بڑھائیں جب تک مشاورت قائم نہ ہو۔ مشاورت دوستوں سے نہیں بلکہ بزرگوں سے کی جائے۔ وہ بزرگ جو آپ پہ تنقید کرتے ہیں اصل میں وہی آپ کے لیے بہتر ہیں۔ یاد رہے تنقید کی وجہ سے اپنے آپ کو مایوس نہ کریں بلکہ ان کو اصلاح سمجھیں۔ اگر ان 7 ایام روز صبح 1 ایپل کھاتے ہیں اور اس پہ 27 مرتبہ اپنا اسم اعظم دم کر کے اس یقین کے ساتھ تناول کرتے ہیں کہ آپ کے احساسات قابو میں اور چڑچڑاپن اور اکیلاپن ختم ہوگا تو انشاءاللہ ایسا ہی ہونے لگے گا اور یوں آپ کے فیصلوں کو چمک اور لوگوں کے اصل روپ آپ کے سامنے واضح ہونا شروع ہوں گے انشاءاللہ۔ ان کا بھی 7 ایام کا صدقہ لال چیز کا اور اسم اعظم بار پتھر اسکرین پہ آپ دیکھ سکتے ہیں۔ اللہ کے ولی حضرت شاہ شمس تبریز سبزواری نے فرمایا کہ انسان کے کاموں میں سب سے بڑی رکاوٹ نظر اور حسد کی وجہ سے آتی ہے، اس کے بنے بنائے کام بگڑنے لگتے ہیں۔ تبھی آپ
हमेशा फरमाते थे कि हुसैनी अकीक अपनी शम्स वाली उंगली में पहना करो। अल्लाह के करम से इस पत्थर पहनने के बाद तमाम नजर हसद के असरात से तुम अल्लाह की पनाह में रहोगे और जहाँ जहाँ कदम बढ़ाओगे तो कामयाबी के नए नए असबाब तुम्हारे सामने खुल के आएंगे। इस मुहर्रम मेहरबान स्टोन्स की तरफ से ये ऑफर दी जा रही है। आज, कल और परसों यानी तारीख 5, 6 और 7 अगस्त 2022 तक मेहरबान स्टोन से कोई भी पत्थर लेंगे तो उसके साथ ये हुसैनी अकीक आपको फी सबीलिल्लाह गिफ्ट दिया जाएगा। याद रहे ये ऑफर सिर्फ 3 दिन के लिए है, तो अभी फोन उठाएं और मेहरबान स्टोन्स के नंबर पे कॉल करके किसी भी पत्थर के साथ ये हुसैनी अकीक फी सबीलिल्लाह हासिल करें। अगर हमारा नंबर आपको मसरूफ मिलता है तो आप हमारी वेबसाइट मेहरबानी.com या हमारी एप्लीकेशन जो गूगल प्ले स्टोर और आईफोन ऐप पर मौजूद है उनसे भी किसी पत्थर के साथ ये हुसैनी अकीक मुफ्त हासिल कर सकते हैं। बुर्ज लियो वाले, ये 7 अय्याम आपके लिए माशी हालात और घरेलू हालात को बेहतर बनाने वाले हैं, लेकिन तब जब आपके वजूद में पुरअमन हो के तमाम चीजों को देखना और सुनना कायम हो। याद रहे अचानक से अपने एहसासात को अपने ऊपर हावी होने न दें, क्योंकि इनसे आने वाली नेमतें आपसे दूर जा सकती हैं। और अगर जब भी खाना खाते हैं तो 27 अपने आदम पढ़ के इन 7 अय्याम का उसके बाद तनावुल फरमाते हैं तो इनसे भी आपकी फीलिंग्स आपके काबू में और वक्त से पहले लोगों के असल रूप आपके सामने जाहिर होने लगेंगे। इनका भी 7 अय्याम का सदका लाल चीज का उसमें आदम बार पत्थर स्क्रीन पे आप देख सकते हैं। बुर्ज विर्गो वाले, ये 7 अय्याम आपके लिए नई राहें हमवार करेंगे। अल्लाह के करम से कुछ चीजें ऐसी होनी है जिसकी वजह से आपकी शख्सियत में तब्दीली और बेहतरी एक साथ आएगी, लेकिन याद रहे आपका ज्यादा मेहनत करना और सुस्ती से दूर रहना और हाजिर दिमाग रहना ही तमाम नेमतों को आपकी तरफ माइल करेगा। अगर आप ख्यालों और यादों में उलझे रहे तो आने वाली नेमतें आकर चली जा सकती हैं। तभी इन 7 अय्याम में हाजिर दिमाग रहें और वक्त की कदर करके जिएं। और अगर किसी जगह पे इन्वेस्ट करना चाहते हैं तो कुछ वक्त ठहर जाएं। इनका भी 7 अय्याम का सदका लाल चीज का उसमें आदम बार पत्थर स्क्रीन पे आप देख सकते हैं। बुर्ज लिब्रा वाले, ये 7 अय्याम आपके लिए मेहनत के अय्याम हैं। याद रहे इन 7 अय्याम में जितना हो सके अपनी छोटी छोटी खुशियों पे फोकस करके अपने आप को वक्त की कदर करना सिखाएं। और अगर अपने राज कम शेयर करके किसी चीज को छोड़ते नहीं, यानी कोई भी रिश्ता या कोई भी काम जो आपको तल्ख लगता है उसको फिल वक्त जोड़ने की कोशिश करते हैं, उसको बेहतर बनाने की कोशिश करते हैं, तो इसी से एक और नई राह मंजर आम पे आएगी। किसी भी चीज को जज्बाती होकर छोड़ने से दूरी इख्तियार करें और फिल वक्त हाजिर दिमाग होके अपने आप को खुश रख के उन चीजों पे फोकस करें जिनकी तमन्ना आप करते आए हैं, क्योंकि कुछ राहें या कुछ लोग ऐसे आएंगे जिनके तवज्जुह से आपको तेजी से तरक्की और कामयाबी एक साथ मिलने वाला है, लेकिन तब जब आपके अंदर सही फैसले करने का जज्बा कायम हो। इनका भी 7 अय्याम का सदका लाल चीज का और इसमें आदम बार पत्थर स्क्रीन पे आप देख सकते हैं। बुर्ज स्कॉर्पियन वाले, ये 7 अय्याम आपके लिए अहम इस वजह से हैं क्योंकि आपके वजूद में गुस्सा इस तरह से उभरेगा कि आप किसी अपने से लड़ पड़ेंगे और उसी वजह से आने वाली अपॉर्चुनिटीज आपसे दूर जा सकती हैं। याद रहे जितना हो सके पुरअमन होकर जिंदगी गुजारें और अपने गुस्से पे काबू करें, क्योंकि आपके गुस्से की वजह से चीजें उलझ सकती हैं। और अगर कहीं इन्वेस्ट करना चाहते हैं, कोई चीज खरीदना चाहते हैं तो ये वक्त आपके लिए बहुत ही मुबारक होने वाला है, लेकिन मुशावरत बुजुर्गों के साथ करके उसके बाद कदम बढ़ाएं। अगर इन 7 अय्याम जमीन के हवाले से या वो चीजें जिसका आबी चीजों से ताल्लुक है उसमें इन्वेस्ट करते हैं या उसको बेचते हैं या उसके बारे में कोई कारोबार करते हैं तो ये आपकी शख्सियत को एक बेहतर राह देने वाला है। इनका भी 7 अय्याम का सदका लाल चीज का और इसमें आदम बार पत्थर स्क्रीन पे आप देख सकते हैं। बुर्ज सेजिटेरियस वाले, ये 7 अय्याम आपके लिए नई उम्मीद मंजर आम पे लाएंगे। याद रहे फिल वक्त अपने आप को मेहनत के साथ रखना और हाजिर दिमाग होके चीजों पे फोकस रखना ही आपकी चीजों को बेहतर बनाएगा। जितना हो सके वो लोग जो आपके दिल से जुड़े हैं या आपके रिश्ते में हैं उन पे गुस्सा कम करें और उनकी बात ज्यादा सुना करें। अगर अपने आप को जल्दबाजी से रोकने की आदत कायम करेंगे तो इंशाल्लाह फतेह हो कामयाबी आपकी है, लेकिन अगर आप एहसासात में उलझ के जल्दबाजी के साथ कदम उठाएंगे तो हो सकता है कुछ चीजें उलझ जाएं। ये 7 अय्याम आपके लिए वक्त की कदर करके मेहनत के साथ जीने की और किसी भी जगह पे इन्वेस्ट ना करने के लिए बेहतर है। इन 7 अय्याम के बाद अगर कोई नया रिश्ता या नया काम शुरू करना चाहते हैं तो बेहतर होगा, लेकिन इन 7 अय्याम ठहर जाए। इनका भी 7 अय्याम का सदका लाल चीज का उसमें आदम बार पत्थर स्क्रीन पे आप देख सकते हैं। बुर्ज कैप्रिकॉर्न वाले, इन 7 अय्याम में आप पे तनकीद हो सकता है ज्यादा हो। याद रहे आप अपने ऊपर होने वाली तनकीद का जवाब तनकीद से न दें, क्योंकि आपका सब्र और मीठी जबान ही आपकी
शख्सियत है। अगर कहीं इन्वेस्ट करना चाहते हैं तो ठहर जाएं, लेकिन अगर कहीं बाहर जाना चाहते हैं तो जा सकते हैं, लेकिन जितना हो सके हर नए आने वाले पे फौरन भरोसा न करें, क्योंकि आपका भरोसा आपकी शिकस्त बन सकता है। अपने राज अपने बुजुर्गों से शेयर करें और हर दोस्त को फौरन हमराज न बनाएं, क्योंकि कुछ नए दोस्त ऐसे होंगे जो बज़ाहिर कुछ और अंदर से कुछ हो सकते हैं और उसी वजह से काफी चीजें इन फ्यूचर उलझ भी सकती हैं। तभी अपनी ज़बान और फीलिंग्स पे काबू करें तो फतेह और कामयाबी हमेशा आपके साथ होगी। इनका भी 7 अय्याम का सदका लाल चीज का, और इसमें आदोबार पत्थर स्क्रीन पे आप देख सकते हैं। बुर्ज एक्वेरियस वाले ये 7 अय्याम आपके लिए नई नई राहें हमवार करेंगे, लेकिन आपके अंदर चिड़चिड़ापन और अकेलापन उभर सकता है। याद रहे आप अपनी तन्हाई को फतेह करें, क्योंकि आपका सबसे अच्छा दोस्त आप खुद ही हैं। अगर आप अपने आप को छोटी छोटी खुशियों में मसरूफ करना नहीं सीखेंगे तो बड़ी बड़ी खुशियां कभी आपके करीब नहीं आएंगी। और जितना हो सके पानी ज्यादा पिएं 7 अय्याम में, और चटपटी और तली हुई चीजें कम खाया करें। हाजिर दिमाग रहें और अपनी उदास बातें या अकेलाई की बातें हर किसी से ना करें, इनसे आप और भी तन्हाई में जा सकते हैं। कुछ वक्त ऐसी जगह पे जरूर गुजारें जहाँ दरख्त और फूल हैं, इनसे आपके वजूद में अमन और यकीन कायम होगा। अगर कहीं इन्वेस्ट करना चाहते हैं तो कुछ वक्त ठहर जाएं, और अगर कोई चीज खरीदना चाहते हैं तो कदम बढ़ा सकते हैं। इनका भी 7 अय्याम का सदका लाल चीज का, और इसमें आदम पत्थर स्क्रीन पे आप देख सकते हैं। बुर्ज स्पाइसेस वाले ये 7 अय्याम आपके लिए तहकीक के अय्याम हैं। जितना ख्यालों यादों और ख्वाबों से निकल के हाजिर दिमाग होके तहकीक में अपने आप को मसरूफ करेंगे, उतनी चीजें आपकी बेहतरी हो जाएंगी। याद रहे हाजिर दिमाग रहना और आसपास की चीजों को नेगेटिव न देखना आपके अंदर एक ऐसी चमक पैदा करेगा जिससे पूरी दुनिया आपकी चमक से रोशन होगी। लेकिन अगर आप छोटी छोटी बातों को लेके गमज़दा होंगे या उदास होंगे या उनके बारे में सोचेंगे तो आपकी नेमतें आपसे दूर जा सकती हैं। ये वक्त अपने आप को खुश रखने और ज़बान को मीठी रखने का है। अगर आपने इन दोनों चीजों पे काबू कर लिया तो इंशाल्लाह आपको कामयाब होने से कोई रोक नहीं सकता। अगर कहीं इन्वेस्ट करना चाहते हैं तो 7 अय्याम रुक जाएं। अगर किसी बड़े सफर को जाना चाहते हैं तो कदम बढ़ा सकते हैं, लेकिन कोशिश करके किसी चीज को छोड़े ना, चाहे वो रिश्ता हो या काम। इनका भी 7 अय्याम का सदका लाल चीज का, इसमें आज़म बार पत्थर स्क्रीन पे आप देख सकते हैं। अल्लाह पाक से दुआ है कि मोहम्मद व आले मोहम्मद के सदके आपकी तमाम दुआएं अपने दरबार में कबूल और मकबूल फरमाए। आमीन सुम आमीन।